नाज़िम, हैदराबाद में कोरोना वैक्सीन की खोट पैदा थी वई है, जंहिंजे करे अॼु राति ताईं रहियल 4 वैक्सीनेशन सेंटर पिणु बंदि थियण जो ख़दशो आहे। उन हवाले सां अपडेट करे रहियो आहे मलाह जो रिपोर्टर सलीम मलाह। जी सलीम। जी बिल्कुल, हैदराबाद में कोरोना वैक्सीन की खोट पैदा थी वही है। रात ताईं कोरोना का बचाव की वैक्सीन न पहुंचण की सूरत में जो 4 सेंटर उहे बंद थियण जो ख़दशो है। वैक्सीन की खोट सबब अगे ही 17 सेंटर बंद थी चुका आहिनि। इन वक्त तालका अस्पताल कासमाबाद, शाह भिटाई और कोयसा समेत 4 जो सेंटर आहिनि उते वैक्सीनेशन कई पई वञे ऐं मजमूई तौर ते अॼु जेको आहे 5362 वैक्सीन हुयूं जेके अॼु सुबुह खां वठी 4 जेके सेंटर उन्हनि ते लॻाई पयूं वञनि। ऐं हींअर सिहत खाते जो ज़रिए जो चवणु आहे त लॻभॻि सलीम, इहो ॿुधाइजो त 4 वैक्सीनेशन सेंटर कहिड़ा कहिड़ा आहिनि? जी बिल्कुल, तालका अस्पताल कासमाबाद, शाह भिटाई हॉस्पिटल लतीफ़ाबाद, कोयसा समेत 4 जेके सेंटर आहिनि उते जेके माण्हू आहिनि उन्हनि खे कोरोना खां बचाव जा जेके वैक्सीन कई पई वञे। जी सलीम, जी महिरबानी।